सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। मूकं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवम्। कीट पेशस्कारी अन्य दुर्बल पोकକୁ निज गर्तକୁ आनिଥାଏ। ताहारी भୟରେ ताहारी रूप चिंता करी करी क्षुद्र कीटटी देहत्याग करे नाही। ସେହି पेशस्कारीର ସ୍ୱରୂପତା ପାଇଥାଏ। 24 ଗୁରୁଙ୍କ ଦ୍ୱାରା ପ୍ରାପ୍ତ ଶିକ୍ଷକତା କହିସାରି ଅବଧୂତ ମଣିଷ ଦେହର ମହତ୍ଵ ପ୍ରତିପାଦନ କରିଛନ୍ତି। ମନୁଷ୍ୟ ଜନ୍ମ ଅନିତ୍ୟ ଓ ମୃତ୍ୟୁ ସମ୍ଭାବିତ ହେଲେ ବି ପୁରୁଷାର୍ଥପ୍ରଦ। ଦୁର୍ଲଭ ମନୁଷ୍ୟ ଶରୀର ଲାଭ କରି ମୁଖ୍ୟ ଲାଭ ପାଇଁ ଯତ୍ନ କରିବା ଉଚିତ। भगवान उवाच बोलंकी प्रभु चक्रपाणी शुण उद्धव साधु वाणी तुअटु भक्त प्रधान तोते प्रसन्न मोर मन जेते कहिली धर्म तोते आगम निगम उकते से धर्म दृढ़ करी मने साधन कर सावधाने जे वर्ण धर्म कुल धर्म जे विधि आचार आश्रम कर्म करिब काम तेजी सात्विके मोर पाते भजी। जीवकु दया शुद्ध चित्ते मोह गहन ए जगते आरंभ मान विपर्जय सर्व विकार मायामय स्वपने नाना उपभोगे से जिन्हे आत्मार संजोगे मणई सत्य प्रायतः दृष्टि श्रवणे सर्व माया जेते देखई नाना रंगे विफल होए निद्रा भंगे ए माया त्रिगुणे जंत्रित ब्रह्मादि प्रपंच जगत। एणु प्रवृत्ति धर्म एड़ी निवृत्ति धर्मे चित्त बढ़ी साधु संग में सेवा धरी धर्म साधिब शिक्षा करी जानिले तत्व उपदेश तेबे करिब कर्म न्यास जे बा कर्म कर शण मोते करिब समर्पण जम नियम बेनी पथे यत्न साधिब यथोचिते सेविब साधु सुज्ञ जन मोर चरणे जार मन। सुत कळत्र धन प्राण जे मोते करे समर्पण हे मंत्र गुरु सेवा करी चित्ते मोहर रूप धरी ते जीव मान अहंकार मद मच्छर जे विकार सुहृद भाव सर्वभूते निर्मल दया सुध चित्ते ज्ञान अभ्यासी अविरत चंचल न करिब चित्त समता दृष्टि सत्य भाषा एणे करिब नित्य आशा। दारातनय गृह क्षेत्र स्वजन बांधव जे मित्र संपद विपद संचये धरिब उदासीन देहे आकाश जेन्हे सर्वशून्य से रूपे होई उदासीन विमुक्त बंध महाशय सर्व देखिब मायामय केबे नुहि अभिमानी आत्मा परचे तत्वज्ञानी आत्मा को देखुथिब भिन्न काष्ठे जे सने हुतासन ए रूपी आत्मा निर्विकार ए देह गुणरु बाहर देहर मध्ये जेनु थाई ता नाम गुणको भजई काष्ठ संजोगे अग्नि जेन्हे काष्ठर आकार पुगेने ईश्वर मायारे निर्माण ए स्थूल सूक्ष्म देह मान जीवर संसारटी एही सत्य पराए प्रते होई ए सन गुरु वाक्य जानी अवस्तु प्राय सर्वमणि। जगत देखी विष्णुमय छाड़िब सकल संशय गुण कर्म जे अहंकार चित्तरु होई जीव दूर रहिब निज रूप घेनी इंधन बिना जेन्हे अग्नि कर्म करणे फल पाई प्राणिता अवश्य भुंजई स्वतंत्र नुहे सर्वकाले दुखे भ्रमई एसयले जीवर देहे बद्ध पाश केबे नाही सुख
কলেশ নিগড় বন্ধন পୟରେ বন্দী যে সনে বন্দী ঘরে কাଳ বঞ্চই দুঃখ সহি মূর্খ পণ্ডিত ভেদ নাহি দারুণ দুঃখ সুখ মণি সুখকু দুঃখ পরিমাণে হেমন্ত বুদ্ধি অহংকারে জীব ভ্রমই নিরন্তরে সে যেবে দুঃখ সুখ বুঝে সম্মুখে মৃত্যু সঙ্গে যুঝে বুদ্ধি বিবেক জ্ঞান বলে মରଣ জিণই কে হেଳେ কর্মে প্রাণীর সুখ নাহি কেবল নাথটি ସେହି ଏହା ନ ବୁଝି ମୂଢ଼ ଜନେ ତପ କରନ୍ତି ଫଳ କାମୀ ତାହାରି ପୂର୍ବ ପୁଣ୍ୟ ଫଳେ ଯଦ୍ୟପି ଅର୍ଥ କାମ ମିଳେ ତେବେ ଦୁଃଖ ନହେ ଶେଷ ଭୁଞ୍ଜନ୍ତେ ଲଭେ ବହୁ କ୍ଲେଶ ଯାହାକୁ ବାନ୍ଧି ନେଇ ପଥେ ଶ୍ମଶାନେ ଶିର ଛେଦର୍ଥେ ତାହାର ଯେତେ କାମର୍ଥ ପୋଷଣେ ନୁହନ୍ତି ସମର୍ଥ ସଂସାରେ ଦେଖି ଶୁଣି ଯେତେ বিচারে দুঃখ এ সমস্তে মান মৎসর গর্ব লোভ বিনাশ পচয় ভাব এ সর্ব দুঃখর কারণ উদ্ধব এহা পরিমাণ কর্মর ফল নানা গতি শুণ তু এবে দেই মতি বিবিধ বিধি নানা দান যজ্ঞে দেবতারাধন সে পুণ্য বড়ে স্বর্গে যাই ভুঞ্জই দিব্য দেহ বহি নানা প্রকারে সুখ যেতে ভোগ করই দেব মতে কর্ম নির্মিত পুণ্যরথে ফল ভুঞ্জই স্বর্গ পথে গন্ধর্ব কিন্নর যুবতী রথ পারুষে পন্থী পন্থী বিবিধ নৃত্য গীত মান পরিতোষন্তি তার মন দিব্য যুবতী গণ সঙ্গে বিমানে রমে নানা রঙ্গে ক্ষিদ্র কিঙ্কিণী নাদ ধীরে ললিত মঙ্গল মধুরে যাবত কর্ম ফল পুরে তাবত স্বর্গ ভোগ করে পুণ পড়ই কর্ম ক্ষয়ে সংসারে বিষ্ণু মায়া মোহে